सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 4 दिसंबर नौसेना दिवस है। नौसेना कल समुन्दर में कैलक एक पर एक कारनामा। झारखंड के खूंटी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन चुनावी रैली के संबोधित। उ कहलन, भगवान राम के कृपा से होइल अयोध्या मामला के शांतिपूर्ण समाधान। दोनों सदन से एसपीजी बिल पास हो गए। अब खाली देश के प्रधानमंत्री के मिलत एसपीजी सुरक्षा। कांग्रेसी सभा के विरोध पर राज्यसभा में बोलन गृह मंत्री अमित शाह। गांधी परिवार समेत देश के 130 करोड़ जनता के सुरक्षा के जिम्मेवारी सरकार के है। गुजरात में प्याज के ई बच्छर अच्छा उपज होवे से 13 दिसंबर से प्याज के भाव कम होवे के उम्मीद है। हैदराबाद के दरिंदगी के खिलाफ स्वाति मालीवाल जंतर मंतर पर शुरू कैलन आमरण अनशन। उनकर मांग है कि 6 महीना के अंदर कानून बना के कुकर्मी सभे के मिले फांसी के सजाए। जेहल में बंद लालू यादव 11वीं बेर बनलन आरजेडी के राष्ट्रीय अध्यक्ष। झारखंड के नक्सली संगठन टीएसपीसी चिट्ठी भेज के उत्तर प्रदेश के राजभवन के डायनामाइट से उड़ावे के देल धमकी। साथे साथे उ राज्यपाल से कहलन कि 10 दिन के अंदर उ राजभवन खाली कर देता। जम्मू कश्मीर के कुपवाड़ा और गुरेज के बर्फीला तूफान में 2 गो जवान फंस गए। उ अब तक लापता हथन, उनका खोज जारी है। पाकिस्तानी सेना प्रमुख बाजवा के कार्यकाल 3 बच्छर और बढ़ावे लेल आज हो सका है फैसला। रूस और चीन के बीच बिछावल गेल लम्हर गैस पाइपलाइन, जकरा से रूस चीन के मुहैया करावत गैस। अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस पर नालंदा के इस्लामपुर में समा विकास समिति के तरफ से निकालल गेल रैली। नवादा के कौआकोल में शांति सद्भावना मंच बिहार मनौलक बाल महोत्सव, जेकर उद्घाटन कौआकोल के बीडीओ संजीव कुमार झा करलन। जहानाबाद के हुलासगंज में रजनीकांत पांडे उर्फ पवन पांडे के हत्या के विरोध में हुलासगंज बाजार से सूरजपुर मोड़ तक कैल गेल प्रदर्शन। देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जयंती पर खिजरसराय गया के युवा सभा कैलन रक्तदान। फोटोग्राफर एसोसिएशन गया हाजीपुर के वीडियोग्राफर मनोज कुमार और समस्तीपुर के ग्राफर विजय ठाकुर के फायरिंग के दौरान होल मौत के खिलाफ निकलन कैंडल मार्च। और खेल के समाचार में स्विट्जरलैंड के रोजर फेडरर के सम्मान में जारी कैल गेल स्विट्जरलैंड सरकार के तरफ से चांदी के सिक्का। न्यूजीलैंड इंग्लैंड के दूसरका टेस्ट में ड्रा पर रोकल आओ टेस्ट सीरीज 1-0 से अपन नाम कर लेला। बार्सिलोना के स्टार फुटबॉलर लियोनेल मेसी बनलन दुनिया के सर्वश्रेष्ठ फुटबॉलर। गया गांधी मैदान में आयोजित जिला स्तरीय खो खो प्रतियोगिता में नारी गुंजन आरडी पब्लिक स्कूल टेकारी के हरा के बनल विजेता। और जहां तक मौसम के सवाल है, अबले ऊ ठंडा न गिरल जेकर आदमी उम्मीद कर रहलन है। बाकी उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से ठंडा जल्दीए बढ़े के उम्मीद है। एक बार फिर से अपने सभे के राम राम।